बेमेतरा क्षेत्र के हल्दी गांव के किसान मन ला पौनी पसरी बंद करे के मामला सामने आए हवे। किसान मन ह कलेक्टर ले कार्रवाई के करत हवे मांग। बेमेतरा विधानसभा क्षेत्र के हल्दी गांव में एक किसान के पौनी पसारी बंद करे के मामला सामने आए हे। ये मामला में पीड़ित किसान अरुण डागा ह बताइन हे कि गांव के किसान और दूसर दबंग मन ओला न तो खेती किसानी के काम करन देत हे और न ही मवेशी के भी लालन पालन करे बर देत हे। अतके नहीं, ओखर मवेशी बर काम करे बर जौन बनिहार मन आथे, उहू मन ला मारपीट के भगा दे जाथे। अरुण डागा के कहना हे कि ओह जिला प्रशासन ले मिल के एक आवेदन दे हे, जेखर ले पौनी पसारी बंद करने वाला मन के खिलाफ कार्रवाई के मामला देखे जा सके। कलेक्टर ले इहू मांग करे गे हे कि जौन दबंग मन ओला परेशान करत हे, उहू मन के खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाए, जेखर ले ओह पहिली असन अपन खेती किसानी के काम ला आगू बढ़ा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।